ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री गणेशाष्टोत्तर शतनाम स्तोत्र। मंदारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीता। दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं चरतः प्रभीता। गणेशहेरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। अनेक विघ्नान्तक वक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीश देवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। विनायक ज्ञान विघात शत्रु पराशरस्या मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुग सर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरहसे वितपाद पद्मां वदन्तमेवं त्यजता प्रभीताः। वरिन्महाखूध्वज शूर्पकर्ण शिवाजी सिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेश मंत्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा नदतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्म पार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। सिन्धोश्च शत्रो परशु प्रपाणे शमीशपुष्पा प्रिय विघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धन प्रद ज्ञान प्रद प्रकाश चिंतामणे चित्त विहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः।
यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टेः पते आखुगते तिबोध करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकुरुता भीता मा वै प्रवेशनं भुक्तिमुक्तिप्रदं ढुण्ढेर् धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां सम्भीतामा प्रवेशनं तेन संस्थापितः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं चरतः प्रभीताः गणेशहेरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अनेक विघ्नान्तक वक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीश देवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विनायक ज्ञान विघात शत्रु पराशरस्य मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुग सर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरः से वितपाद पद्मां वदन्तमेवं
त्यजता प्रभीताः वरिन्महाखूध्वजशूर्पकर्ण शिवाजिसिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा न दतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्मपपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः सिन्धोश्च शत्रो परशुप्रपाणे शमीशपुष्पा प्रियविघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टेः पते आखुगतेति बोध करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकृता भीता मा वै प्रवेशनं भुक्तिमुक्तिप्रदं ढुण्ढेर् धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां सम्भीतामा प्रवेशनं तेन संस्थापितः सर्वे स्वस्वकार्ये सुसेवकः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं
चरतः प्रभीता गणेशहेरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अनेक विघ्नान्तकवक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीश देवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारिसिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विनायकज्ञानविघात शत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुगसर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरहसे वितपादपद्मां वदन्तमेवं त्यजता प्रभीताः वरिन्महाखूध्वजशूर्पकर्ण शिवाजसिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्ने स्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा नदतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्मपपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः सिन्धोश्च शत्रो परशुप्रपाणे शमीशपुष्पा प्रियविघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टे पते आखुगते तिबोध
करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकुरुता भीता मा वै प्रवेशनम् भुक्तिमुक्तिप्रदं ढुण्ढेर् धनधान्य प्रवर्धनम् ब्रह्म भूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां सम्भीतामा प्रवेशनम् तेन संस्थापिताः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकाः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं चरतः प्रभीता गणेशहेरम्बगजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अनेक विघ्नान्तक वक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीश देवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विनायक ज्ञान विघात शत्रु पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुग सर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरहसे वितपादपद्मां वदन्तमेवं त्यजता प्रभीताः वरिन्महाखूध्वजशूर्पकर्ण शिवाजिसिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा न दतारवक्त्र
गुहाग्रज ब्रह्मपपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः सिन्धोश्च शत्रो परशु प्रपाणे शमीशपुष्पा प्रियविघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टेः पते आखुगते तिबोध करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकुरुता भीता मा वै प्रवेशनं भुक्तिमुक्तिप्रदं ढुण्ढेर् धनधान्य प्रवर्धनं ब्रह्म भूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां सम्भीतामा प्रवेशनं तेन संस्थापितः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं चरतः प्रभीता गणेशहेरम्बगजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठसिद्धि प्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अनेकविघ्नान्तकवक्रतुण्ड स्वसंज्ञवासी च चतुर्भुजेति कवीशदेवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी
धर एकदन्त वदन्तमेव त्यजता प्रभीतः प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विनायकज्ञानविघात शत्रो पराशरस्य मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुगसर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरहसे वितपादपद्मां वदन्तमेवं त्यजता प्रभीताः वरिन्महाखूध्वजशूर्पकर्ण शिवाजिसिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा नदतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्मपपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः सिन्धोश्च शत्रो परशुप्रपाणे शमीशपुष्पा प्रियविघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टेः पते आखुगते तिबोध करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकुरुता भीता मा वै प्रवेशनं भुक्तिमुक्तिप्रदं ढुण्ढेर्धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां सम्भीतामा प्रवेशनं तेन संस्थापितः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान्
किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति। मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः। दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं चरतः प्रभीता। गणेशहेरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठसिद्धि प्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। अनेक विघ्नान्तकवक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीशदेवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। विनायकज्ञानविघात शत्रो पराशरस्य त्वज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुगसर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरहसे वितपादपद्मं वदन्तमेवं त्यजता प्रभीताः। वरिन्महाखूध्वजशूर्पकर्ण शिवाजिसिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा न दतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्मपपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। सिन्धोश्च शत्रो परशुप्रपाणे शमीशपुष्पा प्रियविघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः। द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश
चिंतामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोगा वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टेः पते आखुगते तिबोध करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकृता भीता मा वै प्रवेशनम् भुक्ति मुक्ति प्रदम ढूंढेर धन धान्य प्रवर्धनम ब्रह्म भूय करम स्तोत्रम जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्न युक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां संभीता मा प्रवेशनम तेन संस्थापितः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य सन्त्यज्य दूरं चरतः प्रभीता गणेशहेरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अनेक विघ्नान्तकवक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीश देवांस्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर गजकर्ण ढूंढे द्वन्द्वारि सिंधौ स्थिरभावकारिण वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विनायक ज्ञान विघात शत्रु पराशरस्य मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुग सर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन्
सुरासुरः सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजता प्रभीताः वरिन्महाखूध्वजशूर्पकर्णं शिवाजिसिंहस्थ अनन्तवाह दितौजविघ्ने स्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीताः अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा न दतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्मपपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः सिन्धोश्च शत्रो परशुप्रपाणे शमीशपुष्पा प्रियविघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेहस्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टेः पते आखुगते तिबोध करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकुरुता भीता मा वै प्रवेशनं भुक्तिमुक्तिप्रदं ढुण्ढेर् धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां सम्भीतामा प्रवेशनं तेन संस्थापितः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति मन्दारमाला शमिकाष्ठजा च यस्यैव देहे भवति प्रमाणं पुष्पं तयोः पत्रयुतं च शूराः सन्त्यज्य दूरं चरत प्रभीताः दूर्वायुतं विघ्नहरस्य गाथां संगायमानं यदि पापयुक्तं पूजाधिकारं गणनायकस्य
संत्यज्य दूरं चरतः प्रभीता गणेशहेरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अनेक विघ्नान्तकवक्रतुण्ड स्वसंज्ञवासी चतुर्भुजेति कवीश देवान् तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेशधरणी धर एकदन्त वदन्तमेवं त्यजता प्रभीतः प्रमोदमोदे तिनरान्तकारे षडुर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विनायक ज्ञान विघात शत्रु पराशरस्य मज विष्णुपुत्र अनादिपूज्य खुग सर्वपूज्य वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विधेर्जलम्बो दरधूम्रवर्ण मयूरपाले तिमयूरवाहिन् सुरासुरहसे वितपाद पद्मं वदन्तमेवं त्यजता प्रभीताः वरिन्महाखूध्वज शूर्पकर्ण शिवाजी सिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्ने स्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजता प्रभीतः अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगे शवरिष्ठराज निदेशमन्त्रे शचशेषपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः वरप्रदार्तरी यदि तेश्च सूनो पराशरज्ञा नदतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्म पार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजता प्रभीतः सिन्धोश्च शत्रो परशु प्रपाणे शमीश पुष्प प्रिय विघ्नहारिन् दूर्वाभरैरर्चितदेव देव वदन्तमेवं त्यजता प्रभीतः धियः प्रदाताश्च समीप्रियेति सुसिद्धिदाताश्च सुशान्तिदातः अमेयमाया मितविक्रमेति वदन्तमेवं त्यजता प्रभीतः द्विधा चतुर्थी प्रियकश्यपाज्य धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः यमस्य शत्रो अभिमान शत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेह स्वानन्द अयोग योग वदन्तमेवं त्यजता प्रभीतः गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिन् वदन्तमेवं त्यजता प्रभीतः विभो जगद्रूप गुणेश भूमन् पुष्टे पते आखुगते तिबोध
करतश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजता प्रभीताः इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति ते सुकुरुता भीता मा वै प्रवेशनम् भुक्ति मुक्ति प्रदम ढूंढेर धन धान्य प्रवर्धनम ब्रह्म भूय करम स्तोत्रम जपतो नित्यमादरात यत्र कुत्र गणेशस्य चिह्न युक्तानि वै भटाः धामानि तत्र कुरुतां संभीतामा प्रवेशनम तेन संस्थापिताः सर्वे स्वस्वकार्येषु सेवकाः केशाद्यास्तत्र केयूयं वयं भजत तं सदा एवमुक्त्वा यमः सर्वान् किङ्करान् मौनमादधे यामः सर्वे गणेशानं भजते भावसंयुताः इदं शमीभवं पुण्यं माहात्म्यं यः शृणोति चेत् पठते सिद्धिदं तस्य मन्दारस्य भविष्यति।